ए, कहाँ जी पटेल? ए पटेल। कनो जी। या, बड़ा विचित्र इंसान हे गा। पटेल कथों, कनो जी कथे। मैं हारी परई हों जी। आ, दुनों झन के दरी उसनाबो। ए पटेल, हाथ गोड़ ला सकेल, कपाट ला ढकेल। ओ, मोला अच्छा नहीं लगे ऐसे आदमी। जयराम कोटवार, काबर चिल्लाथस जी? जयराम करथस, समझ नहीं आय, भीतरी म का बुता करथस? अरे भाई, कुछ काम रिहिस होते त अंदर में नहीं आते। कैसे नहीं जाबो दादा? भीतरी म का करथस ने का? ए, कोई आपसी बात रिहिस होते कथों। जमाना खराब हे। कैसे? तुम्हर भीतरी घर में नहीं हूँ, पैसा कौड़ी रखत हस, पैसा ल देखथे त आदमी के नियत बिगड़ जाथे। उही पाय काकरो घर नहीं खुसरन। अच्छा, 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 चल, ठीक है, ठीक है। का रखे? ये तंबाकू कोटवार। ते गांव के पटेली का तोला होश नहीं। अरे का होगे बता ना। लइका मन के सामने तंबाकू माकू खाबे, अच्छा बात? वो तो बने बात तो हाँ, जी। बने बात हे। बस्ती के लइका ल जैसे संस्कार देबे वैसने काम करही। गांव के सियान हे, तंबाकू खाथे, अच्छा चीज होही त, ऐसे कहिके लइका मन नहीं समझही। अरे नहीं खाय लइका मन जी। काला नहीं खाही? फेंको। फेंको ला।